स्वर सुमन चैनल छत्तीसगढ़ी बैठक म आप मन के हार्दिक अभिनंदन, स्वागत हे संगवारी हो। आज हमर मन सन जुड़े हावे एक ऐसे कलाकार, जौन हा एक कवि हावे, बहुत ही सुंदर गीत संगीत, हारमोनियम घलो बजाथे, अउ संगवारी हो बहुत ही सुंदर पेंटर हावे। तो आप मन ला मिलवाथन श्री लोकनाथ निर्मलकर भैया जी से। स्वर सुमन चैनल छत्तीसगढ़ी बैठक में आज हमर मन के पहुना हावे श्री लोकनाथ निर्मलकर भैया जी हा। तो भैया, आप मन के हार्दिक अभिनंदन, स्वागत हे छत्तीसगढ़ी बैठक में। मैं बहुत बहुत धन्यवाद देत हूँ आप मन ला भी, अउ मोला ये चैनल में लाए बर के यूट्यूब चैनल के जतका भी देखइया हे, श्रोता समाज हे, उन सब से मैं जय श्री राम कहत हूँ। बहुत बहुत धन्यवाद भैया कि आप मन अपन कीमती वक्त हमन ला दे हो। तो भैया, आप मन हा अपन बारे में कुछ बतावा। मैं हा बचपन से ही कला के क्षेत्र में रुचि रिहिस मोर। अउ एकर प्रेरणा स्रोत हमर बाबूजी रिहिस हे। अच्छा। जेन हा सबले पहली वो नाचा गम्मत करे वो हा। हाँ, हाँ। जोकड़ रिहिस हमर पिताजी हे, बहुत बड़े। अउ वो ह ना कभी भी नानचक रहा तो मोला अपन संग में लेके जावे। हाँ, हाँ। अउ शौक में ये नाची कूदी ऐसे कहिके वो मोला संग में लेके जाए, जहाँ भी जाए। अउ ऐसे भी बात आथे कि बचपन में मोर कान मन ल घलो छेदवा दे रहिस हे। अच्छा। कि ठीक, ठीक। नाचकहर बनही, नाची कूदी ऐसे कहिके। हाँ, हाँ, हाँ। वही हमर प्रेरणा स्रोत बाबूजी हे, हाँ। जेन मोला संगीत के लाइन में, कला के क्षेत्र में लाए के प्रयास करिस। बहुत बढ़िया कि आपके पिताजी इतना बड़े काम करिस, जौन हा आप मन ला बचपन से ही बचपन से रुचि लगाई। रुचि लगाइस हे आप मन ला। त आप मन ला गीत गाए में ज्यादा रुचि हे कि कोई एक्ट करे में, जैसे कि नाचा गम्मत, ये सब में? मोला तो बचपन से ही भगवान के देन कहि दे, कृपा हे हाँ, हाँ। कि पेंटिंग में ही ज्यादा रुचि रहिस शुरू से। अच्छा। मैं पहली दूसरी पढ़त रहे, तेन समय ले मोर पेंटिंग कार्य में ज्यादा रुचि रहा है। अच्छा। अउ मोर पेंटिंग ल देख के गुरुजी मन भी खुश हो जाए। अउ जतका भी दोस्त यार रहे ना, तेनो मन मोर में चित्र बनवावे बचपन में। वाह। तीसरी चौथी पढ़त रहे ना, ओ समय वो मन चित्र बनवावे बर मोर में आवे। अच्छा। एक झन मित्र भी हे, हाँ, हाँ। जेन वो मोला अपन घर में अपन पेंटिंग सीखे बर मोला अपन घर में चित्र बनवाए बर लेगे रहिस। बहुत बढ़िया भैया, आप अउ वो मोरे से प्रेरणा होके वो चित्रकार बन गे। अरे वाह, बहुत ही अच्छा भैया कि आप मन दोनों संगवारी बहुत अच्छा से चित्र बनाथव। अउ हमू मन आप मन के चित्रकला ला देखे हन भैया, बहुत ही अच्छा लगिस हवय हमन ला। अउ ये भैया सब ईश्वरी देन होथे। अच्छा, तो भैया आप मन सबसे पहली बताओ हमर दर्शक मन ला कि आप मन कोन गांव में रहिथव? मैं ह बिल्हा, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़ के निवासी हूँ। हाँ। अउ मोर पहचान बस पेंटिंग में ही ज्यादा होइस हे। हाँ, हाँ, हाँ। पेंटिंग में भी अउ गीत संगीत में भी। गीत संगीत में गीत संगीत में रुचि कैसे आइस हे भैया? गीत संगीत में रुचि काय, पहली रामायण में जान तो मजीरा बजात रहेन। अउ संगे संग में पढ़े लिखे रहेन तो टीका करे बर सौभाग्य प्राप्त होइस। अच्छा। तो टीका से मोर पहली शुरुआत होइस रामायण में जाए के। अच्छा, टीका पहली करत रहे आप मन। प्रवचन करे ला। तो प्रेरणा रहिस हमर जयगीर भैया, हाँ, हाँ। वो टीका करथे, वो ह अच्छा जाने माने टीकाकार हे। हाँ। अउ उही मन ला देख देख के हमू मन सीखेन टीका करे ला। बहुत अउ बढ़िया। तहाँ ले रामायण में जाना आना प्रारंभ हो गे। अच्छा, अउ वही बहाना तहाँ ले फिर गायकी क्षेत्र में भी रुचि लगे लगिस। बहुत बढ़िया भैया। हमर मित्र रहिस हे, तेन मन गात रहिस, उनकर संग में मैं टीका करत रहे। अच्छा, बहुत सुंदर। त ओला देख देख के तहाँ ले गाय में रुचि लगी। बहुत सुंदर। त भैया, आप मन एक गीत जरूर सुनाहू। हाँ। ठीक। ये संसार माया के बस में हे और माया ब्रह्मा, विष्णु, शंकर सब ला नचा देथे, अतना शक्तिशाली हे। तो ओकरे बारे में ये गीत के भाव हे मोर कि अतिशय प्रबल देव तव माया, अउ छूटहि राम करव जो दाया। भगवान के माया बड़ा शक्तिशाली हे, जे ब्रह्मा विष्णु घलो नचा देथे। अउ तो हमन माटी के पुतला के का ठिकाना हे। तो भक्त भगवान मेर कहत हे, ए कइसे भजौं तोर नाम, ए कइसे भजौं तोर नाम, बैरी माया खड़े रे। ए कइसे भजौं तोर नाम, बैरी माया खड़े रे। तोर नाम मा जाहूं मैं तर, दया के कर दे एको नजर। तोर नाम मा जाहूं मैं तर, दया के कर दे एको नजर। तोर महिमा हवय भारी, तारे लाखों नर नारी। तोर महिमा हवय भारी, तारे लाखों नर नारी। शरण अब महूं पड़े हौं रे। ए कइसे भजौं तोर नाम, बैरी माया खड़े रे। ए कइसे भजौं तोर नाम, बैरी माया खड़े रे। हे भवसागर ले पार करे बर नाम के डोंगा तोर हे। भवसागर ले पार करे बर नाम के डोंगा तोर हे। तहीं हस माझी पार लगइया, अर्जी चिटकुन मोर हे। तहीं हस माझी पार लगइया, अर्जी चिटकुन मोर हे। तोर महिमा हवय भारी, तारे लाखों नर नारी। तोर महिमा हवय भारी, तारे लाखों नर नारी। शरण अब महूं पड़े हौं रे। ए कइसे भजौं तोर नाम, बैरी माया खड़े रे। ए कइसे भजौं तोर नाम, बैरी माया खड़े रे। बैरी माया खड़े रे, बैरी माया खड़े रे। भैया, भजन के प्रस्तुति बहुत ही सुंदर लगिस हमन ला, बहुत ही अच्छा लगिस हे भैया। ये भजन ला आपे मन लिखे हो? हाँ, एला मैं लिखे हूँ। अरे वाह, स्वर भर दूसर हे। हाँ। हाँ। बाकी लिखे आप मन हो। लिखे। बहुत सुंदर भजन बना हो भैया, एला के दिन में लिखे हो आप मन? अब रामायण में जात जात ना, हाँ। कभी भी जाबे, घर ले निकलते ना, त दुआरी में पूछतीच। हाँ। यानी कोई जतका भी रामायणिक होथे ना, ओकर यही बात होथे, अच्छा। कि घर ले जइसे जाना हे रामायण गाए बर, हाँ, त कहाँ जात हस? त रामायण में जात हूँ। अच्छा। का करे जात हस? रामायण गाए जात हूँ। त कौन कौन जात हस? फलाना फलाना जात हूँ। त कै बजे तक आबे? त 9 बजे, 10 बजे तक आ जाबो। हाँ, हाँ। हाँ, 10 बजे के ओ पार होई त झन आबे, अइसे कहिके। त दुआरी में माया पहिली ले खड़ा हो जाथे। हाँ, हाँ। त उही सोच के, अच्छा। विचार करके ये गीत ला फिर रचना करे। बहुत सुंदर भजन के घर ले निकलते ही माया जेन सामने खड़ा हो जाथे। अच्छा। है ना? त आपके घर में भी रोक टोक होथे जब आप मन भजन में जाथव? नहीं, रोक टोक होवय नहीं। बोलथे, "कहाँ जात हस?" "रामायण जात हस," तो कभी नहीं बोले। हाँ, हाँ, हाँ। हमर यहाँ कभी मना नहीं करी। बहुत सुंदर। लेकिन वही है कि 12 बजे के पहले आ जाया कर। हाँ, हाँ। ये बात जरूर करथे। लेकिन हमेशा 12 बज जाथे। 12 का, 2 बज जाथे। बहुत बढ़िया भैया, 2 बज जाथे। 2 बज जाथे। अच्छा, त भजन के लिए आप मन समय कैसे देथव भैया? जैसे कि आप मन पेंटिंग भी करथव, हाँ। है ना? अउ बहुत सारा काम होही जेकर बीच में आप मन हा गीत संगीत ला भी समय देथव, तेकर लिए टाइम कैसे निकालथव आप मन? टाइम निकल जाथे। अब काय, कहीं जात हस, अब मंदिर में सुबेरे ल पूजा करे जाना है, हाँ। बोलो, भगवान की प्रेरणा है हनुमान जी के, हाँ, हाँ। जेन धोबी परिवार में पैदा होकर के भी भगवान के मंदिर में जाके पूजा करे के सौभाग्य मिलथे मोला। बहुत बढ़िया, बहुत। भैंसगोड़ फाटक है, हाँ। हमर ना, मैं डेली पूजा करे जात हूँ। तो वही बहाने पहली साइकिल में जात रहे। और मैदान सूरजमल स्कूल के बगल ले जात रहे। अच्छा। तो वही समय मन में भाव आवे कि ये गीत ला ऐसे बनाया जाए, ये गीत ला ऐसे बनाया जाए। हाँ, हाँ। तो ये कुछ तो प्रेरणा ऊपर वाले ही देथे, बहुत, जेकर द्वारा ये गीत संगीत में रुचि बढ़थे। जब तक कृपा नहीं करे भगवान, तब तक आदमी है गा बजाए नहीं सके। नहीं बजा सके। त भैया, आप मन के कौन गांव के पहली मंच रहिसे जेमे आप मन अपन गीत संगीत के प्रस्तुति दे हव? वो तो याद नहीं है, लेकिन ना साथी हमर दोस्त रहिसे, जेकर साथ मैं टीका करत रहे। अच्छा। त हमन पेंडीडीह गांव है यही मेरे पास में। हाँ, हाँ। तो जेकर आसाराम ध्रुव जी, वो हमर संग में तबला बजाइस। अच्छा। और मैं टीका करत रहे, तो केवट प्रसंग के गीत लिख के दे रहे, और वो गीत के प्रस्तुतिकरण करिस। बहुत सारे गीत ओमा मिले रहिस। अच्छा। 10-12 ठो गीत ल जोड़ करके हमन केवट प्रसंग के गीत बनाए रहेन। हाँ। तो इतना सम्मान करे रहिस, पैसा के माला पहनाए गे रहिस हमन ला। बाप रे, बहुत बढ़िया। नड्डा के माला पहनाए गे रहिस हमन ला। अच्छा। तो वो समय बड़ा आनंद होइस कि हमन साइकिल में भी जात रहे, पंडरिया जात रहे, पकरिया, पकरिया। अच्छा। अन बने दूर दूर तक हमन साइकिल में गए हैं रामायण गाए बर। अच्छा, साइकिल में ही जात रहे? साइकिल में जात रहे। बाप रे, इतेक दूरिहा दूरिहा साइकिल में जात रहे हो आप मन ह। बहुत सुंदर। त भैया, आप मन जब भजन गात रहे हो, त आप मन के अनुभव कैसे रहत रहिस? बड़ा ही रोचक प्रसंग होथे कि काय आदमी के आवाज म प्राथमिकता नहीं रखय। हाँ। आदमी के भाव का है, भाव का है, है ना, भजन के प्रति भाव का है, भगवान के प्रति भाव का है, हाँ, हाँ। वो ज्यादा मायने रखथे। हाँ, हाँ। आज भी हम देखथन कि काग भुसुंडी जी महाराज में जेन पक्षीराज गरुड़ जी रहिस हे, अच्छा। तेनो ह घलो ओकर में भगवान के कथा ल सुने गे रहिस। हाँ। तो कथा अमृत होथे। कथा अमृत। है नहीं? हाँ। वाणी अमृत नहीं होय, कथा ह अमृत होथे। तोर अंदर भाव का है? कौवा के बोली ला आजकल हर कोई कर्कश ही समझथे, हाँ। लेकिन वही काग भुसुंडी जी महाराज जब रामायण ल गाइस हे, हाँ। तब गरुड़ जी महाराज ओला सुनिस, है ना? कितना मीठा बात है। बहुत मीठा बात है भैया। त आप मन ला रामायण के ऐसे कौन सा प्रसंग है जो सबसे ज्यादा आप मन ला प्रिय लगथे? मोला तो केवट भैया के जेन प्रसंग है, हाँ, हाँ। तेन बहुत प्रिय लगथे। हाँ, हाँ। ओकर भाव, मैं केवट प्रसंग के बारे में सुने हूँ कि पूर्व जन्म में ना हाँ। केवट ह कछुआ रहिस। अच्छा। तो जब भगवान के दर्शन करहूं कहिके गिस क्षीर सागर में, तो भगवान तो बीच में सोए रहिस हे। हाँ। तो एक तरफ लक्ष्मी मैया पैर दबात रहिस हे, एक तरफ शेषनाग जी हाँ, हाँ। छाया करे रहिस भगवान ला। हाँ, हाँ। तो चरण कोती जाए तो लक्ष्मी भगा देवय और सिर कोती जाए तो नांग सांप भगवा दे। अच्छा। तो भगवान मने मन में विचार करिस, जा रे, त्रेता युग में मैं आहूं, तो तैं वही चरण ला धोबे, तो ये दोनों झन तोर कुछ नहीं कर सकही। बाप रे। तो वही प्रसंग में के तुलसीदास जी महाराज एकरे सेती लिखिस हाँ। कि प्रेम लपेटे अटपटे, सुनि केवट के बैन। अउ चितई जानकी लखन तन, बिहसे करुणा एन। वही बात ला, वही ला याद करके भगवान श्री रामचंद्र जी ओकर दोनों कोती ल देखिस। ओ समय तो तुमन एला भगात रहे हो, आज चरण धोए बर ये मानत नहीं है। अब बताओ तुमन ला का करना है, तुमन रोक सकत हो? ये प्रकार के बात, यानी भक्त के मान बढ़ाए बर भगवान ह बहुत कुछ करिस। और हमेशा भक्त ला सम्मान दे बर आगे बढ़िस। वो भगवान के तीर में तोला जाए के आवश्यकता नहीं है। अगर तोर अंदर भाव है तो भगवान खुद चल के आथे, है ना? वही प्रसंग में ये गीत मैं सुनाना चाहत हूँ। माता शबरी जेन है, भगवान के रास्ता देखत हे, गुरु के वाणी ल मान करके। का कहे गुरु ह? ए राम के संदेशा सुन के, प्रभु के संदेशा ला पाके, अति सुख पाए वो सौरिन मोर दाई। अचरा म अंगना बटोरे, सौरिन मोर दाई। अचरा म अंगना बटोरे। ए राम के संदेशा सुन के, प्रभु के संदेशा ला पाके, अति सुख पाए वो सौरिन मोर दाई। अचरा म अंगना बटोरे, सौरिन मोर दाई। अचरा म अंगना बटोरे। हे अचरा म अंगना ऊपर राखे वो, कब आही राम कहिके रस्ता ल ताके वो। मीठा मीठा बोइर ला राम ऊपर राखे वो, कब आही राम कहिके रस्ता ल ताके वो। बउरेन मोर दाई अचरा म अंगना बटोरे, बउरेन मोर दाई अचरा म अंगना बटोरे। ओ अचरा म अंगना बटोरे, अचरा म अंगना बटोरे, ओ बउरेन मोर दाई अचरा म अंगना बटोरे, बउरेन मोर दाई अचरा म अंगना बटोरे। बहुत सुंदर ये भजन रहिस हे भैया, सबरीन दाई के ऊपर आप मन लिखे हो एला, बहुत अच्छा लगिस हे हमन ला तो आप मन के भजन। त एला आप मन ह मंच मन में प्रस्तुति देथव ये गीत के? हाँ, मंच मन में प्रस्तुति देथव। अच्छा। जैसे प्रसंग आगे, वो आधार पे ये गीत मन ला गाय ल पड़थे। अच्छा, अच्छा। अउ इस मनोस्थिति ल देखे ल पड़थे श्रोता समाज के। हाँ, हाँ। यानी कि छत्तीसगढ़ी सुनना चाहत हे कि फिल्मी सुनना चाहत हे। हाँ, हाँ। तो जैसे जैसे प्रसंग मिलथे ना, वो हिसाब से, जैसे जैसे पब्लिक मिलथे, श्रोता मिलथे, वो हिसाब से हमन गाय के प्रयास करथन। अच्छा, ओकर हिसाब से आप मन गीत के चयन ला करथव कि गीत के चयन ला करथन, हाँ। अच्छा, बहुत बढ़िया। त भैया, आपके घर में कौन कौन रहिथे? घर म अभी माता जी हे। हाँ। पिताजी तो 2021 म एक्सपायर हो गए। अच्छा। हाँ, अब माता जी हे, अब हम मोर लोग लइका? लोग लइका तीन झन हे। अच्छा। दो लड़का एक लड़की हे। त ओमन भी गीत संगीत म रुचि रखथे? गीत संगीत म रुचि उकर नहीं हे। अच्छा। छोटे लइका के हवय थोड़ा सा हाँ, हाँ। रुचि हे। हाँ। वो ह ऑर्गन वगैरह बजाए के प्रयास करथे, स्कूल में भी ओकर सिखाथे शायद। अच्छा। हाँ, स्कूल में टीचर हे संगीत के। अरे वाह, तेन ओला सिखाथे। अउ वो ऑर्गन ह घर में रहिथे ना, तो वो बजाए के प्रयास करथे वो ह। अच्छा। हाँ, लेकिन ओला शतरंज में ज्यादा मन लगथे ओकर खेले के। अच्छा। तो लइका मन के जैसे जैसे रुचि ना, मैं ओला कभी डिस्टर्ब नहीं करे। बहुत अच्छा। तोर जेन रुचि हे, जेन खेलना हे, जेन करना हे। बहुत बढ़िया। हाँ। त भैया, आप मन के बचपन के गोठ ला करबो। हाँ। बचपन में आप मन ला कौन सा ऐसे खेल कूद रहिसे जेमे आप मन ला सबसे ज्यादा रुचि लगे? खेल कूद हमन गिल्ली डंडा ज्यादा खेलत रहे। अउ ऐसे तो क्रिकेट विकेट ओ समय आगे रहिसे। अच्छा। लेकिन वो मोर इंटरेस्ट खेल कूद में नहीं रहत रहिसे। अच्छा। मोर सिर्फ कला के क्षेत्र में ज्यादा रहिसे। बहुत बढ़िया। नानचक रहे ना, तो तालाब जावन। अब वो बचपन में तो कलर वलर नहीं ले सकत रहे। हाँ, हाँ। तो जाके गोटी, तालाब के गोटी ला ऐसे घिस के कलर बनान। अरे बाप रे। कोनो में लाल निकले, कोनो में पीला निकले, हाँ, अउ उही में अपन चित्र बनाए रहा, तेन ला कलर करव। बहुत सुंदर भैया, आपके कला के तो मैं जितना सम्मान करहूँ उतना ही कम हवय। आप मन इतना सुंदर पेंटिंग करे बर सीखो, कितना साल के उम्र से आप मन पेंटिंग करत? मैं हा तीसरी पढ़त रहे ना, पहली दूसरी पढ़त रहे, तब से मोर रुचि रहिसे। अच्छा। अब कथे ईश्वरी देन एहू ह, भगवान के कृपा हे। हाँ। ये कहिथे न, पेट ले सीख के आथे लइका। उही प्रकार से मोला ऊपर से ही सिखा के भगवान दे हे। अउ वही आजीविका के आज साधन बन गए हे। बहुत बढ़िया, हाँ। बहुत बढ़िया भैया। त आप मन के शिक्षा कहाँ तक होए भैया? मोर बीए तक करे हंव। अच्छा। हाँ। अउ आप मन संगीत के लिए भी कहीं से शिक्षा ले हो? संगीत सीखे के प्रयास करे हंव ठाकुर साहब मेरा हमर, अच्छा। आदरणीय। हाँ। तो पहली सर्वप्रथम वो उग्रसेन कनौजे में, ओकर ले पहली, हाँ, दगौरी में रहिस हमर नाथ गुरु जी। अच्छा। ओकर में ना तबला सीखे के प्रयास करे रहे। तो एक हफ्ता आइस, अउ बताइस कि ये बजात भर रहिबे, हाँ, हाँ। तो अकेला कहाँ ल बजाबे? हाँ, हाँ, हाँ। तो वो समय अब तबले सीखे के उद्देश्य से उग्रसेन कनौजे हमर सगा हे, अच्छा। पड़ोस में रहिथे। तो ओकर में सीखे के कहिथे, "अरे, एकर ले तबला ले अच्छा तैं गायकी ल सीख।" हाँ, हाँ, तो ओमा कुछ कोई मिल जाए, हाँ, तबला में कुछ नहीं मिलने वाला। ऐसे कि तब ले मोर गायकी क्षेत्र में ज्यादा रुचि हो गई। बहुत बढ़िया, आप मन गीत भी तो बहुत सुंदर गाथव भैया, बहुत अच्छा लगथे आप मन के गीत संगीत हमन सुने हवन। अउ भैया, आप मन कौन सा भजन सुनाहू अब हमर दर्शक मन ला? मैं, आदमी कथे नहीं, सब कुछ होते हुए भी भगवान के भक्त जेन हे, ओला एक दोहा के माध्यम से बतात मैं। कि अर्थ न धर्म न काम रुचि, गति न चाहों निर्वाण। जन्म जन्म रति राम पद, यह वरदान। ऐसे भी भक्त होथे जेन ला न घर के चिंता है, न जमीन के चिंता, न जायदाद के चिंता है, ओला सिर्फ सिर्फ राम से मतलब है। यही भाव में जेन प्रकार से हनुमान जी रहिस, हनुमान जी सिर्फ ओला राम की कृपा चाहिए और कुछ नहीं चाहिए। वही भाव में ये भजन मैं गात हूँ कि मुक्ति चाही ना रे, मुक्ति चाही ना रे, धन धाम चाही ना, मोर दिल मा बसे हे राम, मोला राम चाही ना। मोर दिल मा बसे हे राम, मोला राम चाही ना। ए मुक्ति चाही ना रे, धन धाम चाही ना। मुक्ति चाही ना रे, धन धाम चाही ना। मोर दिल मा बसे हे राम, मोला राम चाही ना। मोर दिल मा बसे हे राम, मोला राम चाही ना। बालकपन मा खेले गंवाए, जवानी मा मया भुलाए गा, जवानी मा मया भुलाए। बालकपन मा खेले गंवाए, जवानी मा मया भुलाए गा, जवानी मा मया भुलाए। ए आए बुढ़ापा, ए आए बुढ़ापा नौ बेर कनिहा, राम भजन नहीं तो गाए गा, राम भजन नहीं तो गाए। राम लगाबे कब जब प्राण जाही रे, राम लगाबे कब जब प्राण जाही रे। मोर दिल मा बसे हे राम, मोला राम चाही रे। मोर दिल मा बसे हे राम, मोला राम चाही रे। ए मुक्ति चाही ना रे, धन धाम चाही ना। मुक्ति चाही ना रे, धन धाम चाही ना। मोर दिल मा बसे हे राम, मोला राम चाही ना। मोला राम चाही ना, मोला राम चाही ना, मोला राम चाही ना। भैया, ये भजन के भाव प्रस्तुति बहुत ही बढ़िया लगिस हे हमला भैया। त भैया, आप मन हा सुने हन कि कविता घलो लिखथव आप मन, त कविता के बारे म कुछ बतावव। हाँ, मैं छत्तीसगढ़ी लिखे के प्रयास नहीं करे हँव। अच्छा। पहली बचपन में एक झन स्कूल जाए बर गीत लिखवाइस। हाँ। तो वो समय ओकर बर, यानी मोर स्वर बन गे रहिस, वो समझ जा, मैं शब्द बन गे रहेंव, वो स्वर बन गे रहिस। तो स्कूल 15 अगस्त होथे, हाँ। 26 जनवरी होथे, तो ओकर बर गीत लिखत रहेंव। अच्छा। अब वो गीत ह तो याद हे, लेकिन दो लाइन मैं सुनाओ भैया। धरती माता के ऊपर लिखे रहेंव। हाँ। कि माँ मेरी दुनिया है तेरे आंचल में, माँ मेरी दुनिया है तेरे आंचल में। पक्षी मन चहकता फिरे, पक्षी मन चहकता फिरे तेरे बादल में, माँ मेरी दुनिया है तेरे आंचल में। बहुत। अरमानों को तेरे पूरा हम करेंगे, जुल्मो सितम तुझ पे अब न होने देंगे। दुख कितने, दुख कितने झेले हैं तूने इस धरातल में, माँ मेरी दुनिया है तेरे आंचल में। बहुत सुंदर भैया, बहुत सुंदर। त कविता लिखे के प्रेरणा आप मन ला कैसे मिलिस? अब कवि सम्मेलन जैसे हमर केदार गुरु जी हवय, हाँ। और दिलबाग राज हे, सोनी सर हे, इमन के हिंदी साहित्य समिति रहिस हे। अच्छा। त उही म नए नए कलाकार मन ल बुलावत रहिस हे। त उही मन ल देख देख के हमू मन प्रयास करेन कि गीत हमू मन ल लिखना चाहिए। अब कई बार यहाँ कवि सम्मेलन होय बिल्हा म, हाँ, हाँ। बहुत बार होय हे, अच्छा अच्छा अखिल भारतीय कवि सम्मेलन होय हे। अच्छा। त वो बीच म हमू मन ल कुछ मौका मिले, ऐसे कहिके उही समय ले जिज्ञासा गीत संगीत के कोति रुचि बढ़िस, कविता के कोति रुचि बढ़िस। अच्छा। एक श्रृंगार रस के कविता हे, तेन ला सुनाए के प्रयास करत हूँ। भैया, बिल्कुल। एहसास मुझे होता है, एहसास मुझे होता है, अपनी यादों के संग तू पास मेरे होती है, एहसास मुझे होता है। हवा लाती है खबर झूम के तेरे आने की, हवा लाती है खबर झूम के तेरे आने की, राह तकती है चमन तेरे महक जाने की, राह तकती है चमन तेरे महक जाने की। फूलों को खुशबू शायद तुझसे ही मिली होगी, फूलों को खुशबू शायद तुझसे ही मिली होगी। कहूँगा मैं क्या, कहूँगा मैं क्या, भंवरों में बात होती है, एहसास मुझे होता है। बहुत बढ़िया भैया, आप मन तो गीत, संगीत अउ अपन कला, पेंटिंग और ये कविता, बहुत अकन गुण हे भैया आपके अंदर। आज बैठे हन, बहुत ही अच्छा लगिस आप मन के साथ। भगवान के कृपा हे। अउ कोई कोई कलाकार मन ल अतका गुण दे देथे। सही बोले भैया आप मन, आप मन के पास बहुत अकन ले गुण हे अउ इतना अच्छा आप मन कविता सुनाए, एक आध ठन अउ सुनाते भैया। आजकल एक सुई धागा के पाठ पढ़े रहेन हमन, याद होही। अच्छा। तीसरी, चौथी, पांचवी में होए हवय शायद। तो यानी कोई चीज जैसे कामना रहिथे, वो चीज जब तैं पा गेच, तो फिर वो खुशी नहीं रहय। जब तक नहीं पाए रहिबे, तब तक वो पाए के कामना, खुशी जेन रहिथे, वो पाए के बाद खुशी नहीं रहय। हाँ। वही प्रकार के ये भाव में एक ठो कविता मुखड़ा सुनात हूँ कि चांद तारों से विहीन होते हुए भी ऐसा लगता है कि चांद तारों से विहीन आसमान हो चला है, चांद तारों से विहीन आसमान हो चला है, सच्चाई से परे इंसान हो चला है। फूलों की कमी न दरख्तों को रही, फिर भी चमन जाने क्यों वीरान हो चला है। बाप रे, बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर भैया, बहुत अच्छा अच्छा लिखे हो भैया आप मन हा। तब भैया आप मन अपन पसंद के अउ कोनो एक आध भजन सुनाते हो हमर दर्शक मन ला। मैं वही सुनाए के प्रयास करत हूँ कि हमर बाबूजी हे, एक बहुत सिखाइस मोला, डायरी में लिख के रख रहे। ये कविता, यानी गीत गाए के पहली बोलथे शायरी, हाँ, हाँ। तेन ला। अच्छा। और डायरी में ओह लिखवात रहिस मोर मेर। हाँ, हाँ। तो ओला लिख के रखे हूँ। अच्छा। कि हत्थी के दांत के खिलौना बने भांत भांत, अउ बाघन के खाल तपसी मन भायो है। चीतर के खाल को ओढ़त है जोगी जती, अउ बकरी के खाल थोड़ा पानी भर लायो है। सांभर के खाल को बांधत है सिपाही लोग, अउ गेडन के खाल राजा रावण को सुहायो है। कहे कवि दयाराम हरि के भजन बिन, अउ मानुष के खाल कछु काम नहीं आयो है। ए मानुष के खाल कछु काम नहीं आयो है। ये कविता ला बाबूजी ह मोला सुनाइच। हाँ। अउ एला लिखे बर बहुत प्रयास करिस, तो मैं बहुत बार कहे के बाद ना एला लिखे हूँ, नहीं, मोर बाबूजी के चिन्ह है, याद है। अच्छा। एकर सेती आज आप मन ला सुनाए हूँ। अउ ये भाव, मनुष्य के जेन खाल है, वाकई में कुछ काम नहीं आवे। कुछ काम। भगवान के भजन करबे, तेने मन है, हाँ, हाँ। तेने सार है, ये भाव है। अउ ये भाव में एक भजन मैं गात हूँ। बिल्कुल। गोस्वामी तुलसीदास जी महाराज घलो कहे हे कि बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सदग्रंथ निगावा। बड़े भागमानी चोला होथे, जेन ला मानुष तन के चोला मिलथे, अउ ये बार बार नहीं मिले। एकरे सेती संत समाज से मैं यही कहना चाहत हूँ कि मन मंदिर मा अपन बसा ले, मन मंदिर मा अपन बसा ले लक्ष्मण सीताराम। हे भजन बिना तोर सुंदर काया, नैया मेर कछु काम। हे भजन बिना तोर सुंदर काया, नैया मेर कछु काम। मन मंदिर मा अपन बसा ले लक्ष्मण सीताराम। मन मंदिर मा अपन बसा ले लक्ष्मण सीताराम। हे भजन बिना तोर सुंदर काया, नैया मेर कछु काम। हे भजन बिना तोर सुंदर काया, नैया मेर कछु काम। काल राम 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 राजा राम राम राम। काल राम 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 राजा राम राम राम। ये चरण ल धोके केवट भैया गंगा पार लगाइस हे, गंगा पार लगाइस हे। चरण ल धोके केवट भैया गंगा पार लगाइस हे, गंगा पार लगाइस हे। हनुमान छाती ला चिर के राम के दरस कराइस हे, राम के दरस कराइस हे। हनुमान छाती ला चिर के राम के दरस कराइस हे, राम के दरस कराइस हे। ए मन मंदिर मा तहूँ रमा ले लक्ष्मण सीताराम। मन मंदिर मा तहूँ बसा ले लक्ष्मण सीताराम। ए भजन बिना तोर सुंदर काया, नैया मेर कछु काम। ए भजन बिना तोर सुंदर काया, नैया मेर कछु काम। काल राम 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 राजा राम राम राम। काल राम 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 राजा राम राम राम। काल राम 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 राजा राम राम राम। भजन बिना तोर सुंदर काया, नइ आवय रे कुछु काम। बहुत सुंदर ये भजन के प्रस्तुति रहिस हे भैया, बहुत अच्छा लगिस हे। अउ आजकल के युवा लइका मन जेमन ह भजन म नइ जा या तो गीत संगीत म रुचि नइ लय, तेमन ला आप का संदेश दू भैया? आजकल जेन भजन गाथे ना, तेन मन ला आलसी कहे जाथे। अच्छा। है ना? तो ये सोचथे वो फालतू आदमी के काम है। भजन गाने वाला। भजन गाने वाला मन, इकर कोई काम धंधा नहीं है, तेकर सेती गात बजात हे, ये सोचथे। लेकिन सार तत्व जीवन के इही में भरे है। हाँ। भगवान की भक्ति ही तो मेन है। नर तन का चीज बर मिले है? नर तन तो ओकरे बर मिले है कि जेमा भाव भजन कर सकत। अरे कुकुर बिलई आबे त का भगवान के भजन ल गाबे? नहीं गा सकत। है नहीं? चिरई चुरगुन आबे तभो नहीं गा सकत। हाँ। तब नर तन एक कहिथे ना, 84 लाख योनि ल भुगत के बाद ये नर तन ह मिलथे। अउ ये नर तन ल पाए के बाद के भगवान के भजन नहीं करे, तो ये खाल कोई काम नहीं आई। हाँ। वही कहावत है, चरितार्थ होथे मेरा। हाँ। भैया, छत्तीसगढ़ी गीत संगीत में भी आप मन रुचि रखथव, जैसे सुआ, कर्मा, ददरिया, पंथी हे, एमे आप मन ला कैसे लागथे? ये ह मीठ बोली के पहचान है हमर छत्तीसगढ़ी भाषा, हाँ। है ना? मोर भाखा संग दया मया के सुंदर हवय मिलाप रे, एमा सब चीज मिले हुए है। आदर सूचक कोनो ला आदर देबे त हमर छत्तीसगढ़ी भाषा म दे सकत हस। बिल्कुल। ठेठ भाषा नहीं है। हाँ। जैसे राजस्थानी भाषा है अउ अंतेक भाषा सुनबे ना त ऐसे लगथे डंडा मारत। हमर छत्तीसगढ़ी भाषा ऐसे भाषा है जेन म प्रेम मित्रता के भाव है, सहज भाव रहिथे अउ आदर सूचक रहिथे। कोई कोनो ल सम्मान पूर्वक ते बुलात हस का, हृदय से, हाँ। यानी कलेजा से जेन बात निकलथे, हृदय से जेन बात निकलथे, वो हमर छत्तीसगढ़ी भाव हवय। बहुत अच्छा बताहस भैया हमर छत्तीसगढ़ के गोठ के बारे में आप मन ह। त आप मन ला छत्तीसगढ़ी में कौन सा गीत मन ज्यादा अच्छा लगथे? सुआ हे, करमा हे, ददरिया हे, सेवा गीत हे, ये सब गीत मन ना बहुत अच्छा लगथे मोला। अच्छा। कभी कभी भगवान के भक्ति बर नेवता भी मिलथे, नारियल धर के आथे। हाँ। सेवा गीत तो गाय ल नहीं आवय, लेकिन तभो ले भजवोड़ ले हमर भाई दुर्गा बैठाथे, दुर्गा ओकर घर में परमानेंट हे। हाँ। अउ वो दुर्गा पुजारी डेली शाम के वो आरती वारती करथे अउ सेवा गीत, जस गीत ओकर इहाँ होत रहिथे। बहुत बढ़िया। तो नवरात्रि के पर्व म ना वो ह नारियल दे बर आए रहिसे दरी। अच्छा। तो उनकर इहाँ जाके हमन गायन सेवा गीत। अच्छा। दू चार झन धर के हमर नवधा रामायण होत रहिसे वही बीच में। अच्छा। तभो ले जात रहे। बढ़िया, बढ़िया। तो हमन बिल्हा म नवधा रामायण के भी आयोजन करथन। तो सूत्रधार तो वही रहिथंव। हाँ, तब ला आमंत्रण करना, गायक मन ला बुलाना है, गायिका मन ला बुलाना है, टोली ला एडजस्ट करना है, सब चीज करना है, तो सब देख रेख हमरे, हाँ, हमरे। अच्छा। तो भैया, एको ठन अब जस गीत के बात अगर चल गे, तो जस गीत नहीं होही, तो बढ़िया नहीं लगे, तो आप मन से एक जस गीत जरूर सुनबो भैया। हाँ, चलो, एक ठो माता रानी के जस गीत हे, और गात हूँ। मैं बोए हूँ जेवारा, तैं आबे हमर पारा, महकाली मैया हो। मैं बोए हूँ जेवारा, तैं आबे हमर पारा, महकाली मैया हो। हे नेवता मा दाई, मोर नेवता मा वो, मोर पुरिया मना। हे नेवता मा दाई, मोर नेवता मा वो, मोर पुरिया मना। ये दे! मैं बोए हूँ जेवारा, तैं आबे हमर पारा, महकाली मैया वो। मैं बोए हूँ जेवारा, तैं आबे हमर पारा, महकाली मैया वो। हे रतनपुर के महामाया दाई वो, महामाया दाई ना। हे रतनपुर के महामाया दाई वो, महामाया दाई ना। हे रायपुर के मोरे ये दुग्धाधारी वो, मोर दुग्धाधारी ना। हे रायपुर के मोरे ये दुग्धाधारी वो, मोर दुग्धाधारी ना। मैं बोए हूँ जेवारा, तैं आबे हमर पारा, महाकाली मैया वो। मैं बोए हूँ जेवारा, तैं आबे हमर पारा, महाकाली मैया वो। मैं बोए हूँ जेवारा, तैं आबे हमर पारा, महाकाली मैया वो। मैं बोए हूँ जेवारा, तैं आबे हमर पारा, महाकाली मैया वो। भैया, आप मन के तो ये जस गीत के प्रस्तुति बहुत ही सुंदर रहिस हवय भैया। ऐसे लगत रहिस कि एकदम नवरात्रि आ गे हे। शुरू से ना माँ काली के पूजा करत रहेन। अच्छा। तो काली के प्रति ना आस्था ज्यादा है। हाँ, एक बार ना हमर घर में हौला रिहिस पुराना। अच्छा। तो हौला एक झन आइस मूर्ति बनैया ना, तो हाँ। हौला ल दे दे मैं। अच्छा। अउ ओला पिघला करके माँ काली अउ विष्णु भगवान के बढ़िया मूर्ति बनाए अच्छा। दिए हे। आज भी पूजा करथंव मैं घर में। बहुत बढ़िया, बहुत सुंदर। शादी के हौला ला मैं ये कर दिए रहे। अच्छा। पिघलवा के बनवाए रहे। अच्छा, माता जी के मूर्ति बनवाए रहे। काली माई। बहुत सुंदर भैया, सच में मैं ये तोर गीत ला सुन के ना मैं एकदम आनंदित हो गेंव, मोला बहुत ही अच्छा लगिस हवय। अउ शब्द नहीं है मोर पास अउ तारीफ करे के गीत के लिए कि कितना सुंदर लगिस हे मोला। अउ भैया, आप अपन जीवन के बारे में एक अउ चीज बताहू, ऐसे कौन सा कठिनाई रहिस हे जेकर से आप मन ला कुछ सीखे के भी मौका मिलिस हे? अब अभी जेन लॉकडाउन होत रहिस हे, हाँ। यही सबसे बड़े कठिनाई रहिस हे, पूरा भारत, पूरा विश्व में रहिस हे। हाँ। तो वही में आदमी जेन पैसा के कीमत है, महत्व है, तेला समझ पात रहिस। बहुत, बहुत। है ना, कि एक एक पैसा जोड़ बचा के रखबे तो कौन समय आड़े वक्त में काम आथे। अगर बचा के हमन नहीं रखते, वो समय काम धंधा ककरो नहीं चलत रहिस हे। नहीं रहिस। अउ दुकान, घर ले बाहर नहीं निकल सकत रहे। हाँ। अउ वो बीच में तोर घर परिवार, बेटा परिवार ले चलाना, है ना, अउ पूर्ति करना, ये तो ईश्वर की कृपा है जेन वो सबकी पूर्ति करत रहिस हे। अउ उही में सीख मिलिस कि पैसा ला भी महत्व देना चाहिए, आदमी के भी महत्व देना चाहिए कि श्वास की कीमत कतना है, कतना है। है ना? हाँ। नजरअंदाज कोई भी चीज के नहीं करना चाहिए। हाँ, हाँ। है ना? अब पैसा मोर में होगे तो मैं अभिमान में भर गया, ऐसे नहीं है। वो समय बड़े से बड़े आदमी है, वो चीज के महत्व, आदमी की कीमत ला समझत रहिस हे। सही बात है। एक ठो बिस्तर बर आदमी हा वो अस्पताल में ओमन निगरानी करे ल पड़ जात रहिस हे। हाँ। कि भाई हमला एक ठो बेड मिल जाती तो भले जतका पैसा लगती तो लग जाती, हाँ। लेकिन एडमिट नहीं हो पात रहिस हे। हाँ, हाँ। है ना? तो कोरोना काल ऐसे विपदा हमर भारत देश में छोड़ के गए हे, और घर परिवार सिखा के गए हे और सीख दे के गए हे। हाँ, हाँ। वो सबसे ज्यादा कठिन समय रहिस हवय, जेमे सब झन ला लड़े ला पड़िस हे, घर परिवार सब झन ला, हाँ। ये सबसे कठिन समय रहिस हवय। हाँ। भैया, जाती बिराती एक ठो अउ भजन सुनबो आप मन से भैया। ठीक है। जीवन के बहुत बड़ा गहराई के सबसे बड़े चीज यही है कि बड़े बड़े संत मुनि ज्ञानी होइस कि जीवन मुक्त ब्रह्म पर भजन सुनहि तजि ध्यान। अउ जिन हरि कथा न करहि रति, तिन के ही पाषाण। जेकर हरि के कथा म मन नहीं लगे, ओकर हृदय पथरा के जान। तो हमन ला अपन हृदय ल पथरा नहीं बनाना है। संगी संगवारी जतका भी सुनइया है, देखइया है, हाँ। उनसे भी निवेदन करत हंव मैं हा। सिया राम भजन गुण गाले संगी साथ मा। सिया राम भजन गुण गाले संगी साथ मा। तोर काया रे तर जाही, तोर चोला हा तर जाही, तोर काया रे तर जाही, तोर चोला हा तर जाही, प्रभु के रट ले रे तैं नाम ला। सिया राम भजन गुण गाले संग साथ मा। सिया राम भजन गुण गाले संग साथ मा। मन में विचार करी कि आदमी ह ये संसार में का लेके आथे अउ का चीज ले लेके जाथे। का लेके आए रे संगी, का लेके जाबो रे, का लेके आए रे संगी, का लेके जाबो रे। मुट्ठी बांधे आए रे जग मा, हाथ पसारे जाबो रे। मुट्ठी बांधे आए रे जग मा, हाथ पसारे जाबो रे। तोर बेटा अउ तोर नारी, तोर संग के रे संगवारी, तोर बेटा अउ तोर नारी, तोर संग के रे संगवारी, नइ जावय रे कोनो साथ मा। सिया राम भजन गुण गाले संग साथ मा। सिया राम भजन गुण गाले संग साथ मा। सिया राम भजन गुण गाले संग साथ मा। तोर काया रे तर जाही, तोर चोला हा तर जाही, तोर काया रे तर जाही, तोर चोला हा तर जाही, प्रभु के रट ले रे तैं नाम ला। सिया राम भजन गुण गाले संग साथ मा। सिया राम भजन गुण गाले संग साथ मा। सिया राम भजन गुण गाले संग साथ मा। भैया, आप मन ह श्री राम भजन सुना के हमन ला एकदम आनंदित कर दे हवय। आप मन के बहुत बहुत धन्यवाद कि आप मन अपन कीमती वक्त ला हमर स्वर सुमन चैनल छत्तीसगढ़ी बैठक म दे हव भैया। धन्यवाद देथों मैं आप मन ला भी कि हमर जैसे छोटे छोटे कलाकार ला उभारे के आप मन प्रयास करत हव। बहुत सुंदर बात है। जेन कभी सपना में नहीं सोचे, तेन यूट्यूब में आए के कोशिश, ओला सौभाग्य मिलत है। ये बड़े खुशी की बात है कि आप मन के जेन पहल है, बहुत अच्छा करे है। बहुत बहुत मैं धन्यवाद। आप मन ला भी धन्यवाद देता हूँ। बहुत बहुत धन्यवाद भैया। संगवारी हो, आज के ये कार्यक्रम आप मन ला कैसे लगिस हे, हमन ला कमेंट करके जरूर बताहू। अउ अइसने नवा नवा कलाकार मन से गोठ बात करे ला देखे ला मिलही आप मन ला स्वर सुमन चैनल छत्तीसगढ़ी बैठक मा। त संगवारी हो, हमर चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।